दिल थी चवे गीत अहिड़ो लिखां जंहिंमें तूं हुजी ऐं मां हुजां। तुंहिंजे कुर्ब जा बादल वसंदा रहनि ऐं मां उन्हनि में भिजंदो रहां। कंहिं गुलाबनि जे चमन में तूं हुजी ऐं मां हुजां। नफ़रतनि जी न उस हुजे, बस मोहब्बतनि जी छांव हुजे। प्यार जे उन साए में तूं हुजी ऐं मां हुजां। रंगनि जो मेलो हुजे, साज़ को सुरीलो हुजे। प्यार जे उन गीत में तूं हुजी ऐं मां हुजां।